बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनं सम्पुण्णं। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। सुखो बुद्धानं उप्पादो, सुखा संघस्स सामग्गी, सुखा सद्धम्मदेसना, समग्गानं तपो सुखो। अनुजानामि भिक्खवे वस्सं उट्ठानं भिक्खूनं कथिनं अट्ठरितुम्। धम्मसंगीणि विभंगञ्च कथावत्थुञ्च पुग्गलं धातुयमकं पट्ठानं अभिधम्मोति उच्चति। उपस्थित आवुसो भिक्षुपिं, सुद्धिको, बुद्धदत्त, अले थन बुद्ध विहारया धम्मागार धम्म हलय् मुनाच्वनादीपिं बिज्यापिं सकल श्रद्धानुसारी श्रद्धावान उपासक उपासिकापिं, बुद्ध विहारया युट्युब च्यानल व थें तुं बौद्ध टेलिभिजनं नं स्वयाच्वनादीपिं बिज्यापिं सकल श्रद्धानुसारी छलपोल छिकपिं सकस्यां जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा धइगु मंगल मैत्रीपूर्ण आशिका सहित थौं बुद्ध संवत् 2568, नेपाल संवत् 1144 दँ, विक्रम संवत् 2081 साल कार्तिक 1 गते संल्हू, तदनुसार कतिंपुन्हि कोजाग्रत पूर्णिमाया गुगु उपोषध दिं खुन्हु झी हाकनं छकः मुनाच्वने धुनागु जुल। नखः, सिधः, सिमधः, क्वचाः, क्वमचाःनि, फ्वः चाल, फ्वः मचाःनि, तर गुगु मोहनी नखः गुलिस्यां मोहनी जुयाः हे धल जुइ, सिधल जुइ। गुलिस्यां मोहनी बहनी कथं हे न्ह्यात जुइ। गुलिस्यां दशैं बडा दशैं कथं न्ह्यात जुइ। तर नखः चखःया दुने छगू धार्मिक, सांस्कृतिक, पारिवारिक, लिसेलिसें आध्यात्मिक सुख संचेतना, अले मनयात नं याउँकेगु कथं, पारिवारिक सुख शान्तियात भय्बीकेगु कथं गुलि नं सुख कालबिल जुल। आः थ्व नं बुलुं बुलुं, बुलुं बुलुं बुलुसे च्वनावनी। वा झन तन्न धाय्क निभाः त्वः थें तुं तिलिक्क तल्के जुजुं वनी। थ्व ला झीसं थःथःपिनिगु जीवनय् स्वस्वं स्वस्वं वनेगु खः। थुकथं थ्व गुगु मोहनी नखः क्वचाये धुनेवं कोजाग्रत पूर्णिमा वा कतिंपुन्हि धकाः धायेसातकिं म्हिगः सिगः पुन्हि, थौं कतिंपुन्हि। हाकनं वइगु मेगु पुन्हि धकाः धइगु ला हलिमलि सकिमिला पुन्हि। धायेबलय् थौं कतिंपुन्हिया नं छगू बिस्कंया महत्व दु। झीसं गुरु पुन्हि, असार पुन्हि नं निसें स्वलायंकंया गुगु वर्षावास आरम्भ, प्रारम्भ जूगु खः। उगु वर्षावासं ल्यू थौं तक्कया दुने थौं कतिंपुन्हि खुन्हु भन्तेपिं गुपिं वर्षावास च्वना बिज्याःपिं खः। अले विशेषं संघकर्म यायेगु व थाय् गुकियात झीसं सीमागृह धकाः धाइ, वा नियमं ब्यूगु कथंयागु चाय् व उदक सीमा धकाः खुसि सिथय् खुसिया दथुइ गनं वनाः जु संघकर्म विधिपूर्वक भन्तेपिनि थौं वार्षिक शुद्धिकरण धकाः पवारणा देशना जुइ। संघं भन्ते पवारेमि दिट्ठेन वा सुतेन वा परिशङ्काय वा वदन्तो मं आयस्मन्तो अनुकम्पं उपादाय पस्सन्तो पटिक्करिष्यामि धकाः थुकथं भिक्षुपिनि दथुइ थकालिपिसं क्वकालिपिन्त, क्वकालिपिसं थकालिपिन्त वा थवं थवय् गुगु शुद्धिकरणया ल्याखं विशेषं दिट्ठेन वा मिखां खंगु कथं, सुतेन न्हाय्पनं ताःगु न्यनागु कथं वा परिशङ्कित धकाः धाइ, शंका उपशंका ब्वलनीगु कथंयागु गुलि नं द्वंबिद्वं दु, उकियात करेक्सन यायेगु धकाः धाइ, सुधार उधार यायेगु धकाः धाइ नियमानुसार। बस थ्व कर्म धुनेवं पवारणा नं फ्वचाइ। पवारणा फ्वचाल धयागु खःसा थौं कतिंपुन्हि जुल। कन्हय्निसें, कन्हय् पारुंनिसें अले हाकनं सकिमिला पुन्हि तक्कया दुने अले कठिनोत्सव मेगु पर्व न्ह्याइ। थेरवाद विहार विहारय् गन गन वर्षावास च्वनीपिं दइ, गन गन दातापिं, श्रद्धावान दातापिनिगु सदिच्छा कथं कठिन चीवर भिक्षु संघयात दान याये धकाः उकथंगु व सदिच्छा श्रद्धा आस्था ब्वलंकीगु खः, उगु उगु विहारय् कठिनोत्सव न्ह्याइ। आः थुगुसी नं 70 वटा विहार स्वयाः नं अप्वः विहारय् कठिनोत्सव थुगुसी नं न्ह्याइ। अय् धकाः धइगु दिंया ल्याखं ला आः हाकनं आमाइ वल धइगु खःसा ला झी हाकनं मेगु नखः, स्वन्ति नखः व स्वयाः न्ह्यःनिसें यमपञ्चक धकाः ला सुरु जुइ। आः उके बिचय् भतिचा अलमल जुइगु कारणं यानाः कठिनोत्सव दी। तर मेमेगु दिनय् गनं ग्वःथाय्, गनं ग्वःथाय्, आः कन्हय् सुरु जुइ, कंसा शनिबार जुइबलय् ला कम से कम नं कंसा शनिबार 11 थाय् कठिनोत्सव दु का। शनिबार सुथय् व न्हिनय् यायां आः गन जक वनेगु। दान ब्यू वनीपिं नं गन जक वनाः दान ब्यू वनेगु। दान काः वनीपिं झीपिं नं गन जक थ्यंकः वनेगु। दान कायेगु दइबलय् ला फुक्क थासं थ्यंकः वने मास्ति वः का। फय् जुयाः वनाः मजिल, बीपिं नं फय् जुयाः वये फय्के माल, फय् जुयाः काये फय्के माल धायेबलय् कम से कम व उपस्थित जूसा वा चाहिँ अन सहभागी जुइगु कि सुथसिया कठिनय् खः, कि मखुसा न्हिनय्‌सिया कठिनय् खः। अले मेगु धकाः धइगु आः थःत अनुकूल कथं, निमन्त्रणा प्राप्त कथं भन्तेपिं, अनागारिकापिं थ्यनी। दातापिन्त ला वास्तवय् कठिनोत्सव धकाः धाल धाःसा अलग्ग निमन्त्रणा कार्ड माः धइगु व अवस्था नं मरु। छाय्‌कि थ्व अन्डरस्टुड, थ्व छगू सकसियां थुइका वइच्वंगु दु। कठिनोत्सवय् थःगु श्रद्धा आस्था कथं श्रद्धालु दातापिं न्ह्याथाय् नं उपस्थित जुइ ज्यू खःसा, आः थुगुसी झीथाय् थुगु बुद्ध विहारयागु कठिनोत्सव नं यक्व हे सत्तिकः वये धुंकल। आः छगू शनिबार कंसाय् थ्यनी, वयां मेगु शनिबार ला बुद्ध विहारय् कठिनोत्सव हे न्ह्याइ। धायेबलय् 9 गतेया शुक्रबार गु अष्टमी दिं दु, उखुन्हु झी अहोरात्र परित्राण, महापरित्राण जुइ। वयां कन्हय् खुन्हु झीगु गुगु थन ग्वसाः ग्वइतय् कथं कठिन दाता पुचः 2081 सालया श्रद्धावान उपासक उपासिकापिनिगु श्रद्धां 2081 साल कार्तिक 10 गते शनिबार नवमी खुन्हु थुगु बुद्ध विहारय् कठिनोत्सव जुइगु ला थ्यंकः वये धुंकल। धायेबलय् थुगुसी नं कठिनोत्सव थ्यन। आः थ्व कठिन जक मखु, कतिं पुन्हि नं सुरु जुइगु। वास्तवय् थौंया दिंया मेगु महत्त्वपूर्ण दिं धकाः धइगु भगवान बुद्धं अभिधर्म मनुष्य लोकय् कना बिज्याःगु दिं धकाः नं उल्लेख यानातःगु दु का। आः खला जिं न्हाचः थन स्वपु गाथा ब्वना। दकलय् न्हापां सुखो बुद्धानं उप्पादो, सुखा संघस्स सामग्गी, सुखा सद्धम्मदेसना, समग्गानं तपो सुखो धकाः धम्मपदय् उल्लेखित गाथा खः। आः थुकियात अर्थ छ्यायेगु खःसा वास्तवय् भगवान बुद्ध थें ज्याःपिनिगु प्रादुर्भाव जुइगु धकाः धइगु झी सकसियां निंतिं सुखकर विषय खः। खला पालि साहित्य अन्तर्गत झीसं अध्ययन यायेबलय् अट्ठविंशति गाथा धकाः दु। तण्हंकरो महावीरो मेधंकरो महायशो सरणंकरो लोकहितो दीपंकरो जुतिंधरो धकाः गु ब्वनेगु दु। व गाथा अनुसारं 28म्ह बुद्ध तण्हंकरंनिसें सुरु जुइ, अले सिद्धार्थ, सिद्धत्थो धकाः सिद्धार्थ गौतमयो ई तक 28म्ह ला बुद्ध जुइ धुंकल। आः थुकी दुने प्रत्येक बुद्ध गुलि जुल, गुलि जुल। तर सम्यक सम्बुद्ध तथागत शास्तापिं नं न्ह्याबलें उत्पन्न जुइ मखु। छगू छगू कालय् गु आः थौंकन्हय्गु झीसं थ्व काल परिस्थितियात स्वयेगु खःसा गुलिस्यां सत्ययुग धकाः धाइ, गुलिस्यां त्रेतायुग धकाः धाइ, द्वापारयुग धकाः धाइ, धाधां थौंकन्हय् छु युग धाल? कलियुग धकाः धाल। धायेबलय् आः झीसं उकथंयागु युगयात जक खँ ल्हानाच्वनागु मरु, तर आः झीसं थन भगवान बुद्ध जन्म जुइगु व ई, व समय, व काल परिस्थिति धकाः धइगु नं व ईब्यः अनुसारं जक जुइ। आःयागु थ्व काल धकाः धइगु झीसं न्यनेकने याना वइच्वनागु कथं सम्यक सम्बुद्ध सिद्धार्थ गौतमयागु परिस्थिति यानि कि व हे काल न्ह्यानाच्वन तिनि का। भगवान बुद्ध, गौतम बुद्धं ल्यू मेम्ह बुद्ध वइ धकाः झीसं पियाच्वनाम्ह बुद्ध धकाः धइम्ह सु? मैत्रेयी बुद्ध, मैत्रेय धकाः नं गुलि गुलिसिनं धाइ। धायेबलय् थ्व मैत्रेय बुद्ध ल्यू, अले हाकनं अन मेगु छु सुरु जुइ? शून्य सुरु जुइ धकाः नं धाइ का। तर आःयागु हिसाबं ला मैत्रेय बुद्ध गुबलय् वइगु खः, तर हानं तेस्रो विश्वयुद्ध जुल कि ला याकनं शून्य वइगु खः ला धकाः नं झीसं ल्याःचाः तइच्वंगु दु का। छु जुइ, गय् जुइ, व सुनानं धाये फुगु व अवस्था धाःसा मरु। तर न्ह्यागु हे थजु बुद्धपिनिगु व प्रादुर्भाव जुइगु धकाः धइगु झी सकस्यां निंतिं सुखकर खःसा, अले सुखा संघस्स सामग्गी, बुद्धया गुपिं शिष्यपिं, चाहे भिक्षु भिक्षुणी, उपासक उपासिकापिं जु, चाहे चतुपरिषद धकाः धा, आखिर गुपिं चतुपरिषदया दथुइ सांघिक रूपं सामग्गी जुयाः छगू सांगठनिक रूपं आबद्ध जुयाः न्ह्यानाच्वनेगु थ्व नं सुखकर खःसा, अले तथागत शास्तां कना बिज्याःगु उपिं उपदेश, जीवनोपयोगी सन्देश, गुकियात सुखा सद्धम्म देशना, उपिं देशनायात झीसं न्यनेकने यानाच्वने खंगु थ्व नं झीगु निंतिं लसताया खँ खः, धर्म प्रीतिया खँ खः, सुखकर विषय खः धकाः नं उल्लेख यानातःगु झीसं न्यने बहः जूसा, अले समग्गानं तपो सुख, गन गन झीपिं मुनाः, चाहे व ध्यान या, तप या, गुगु ज्याखँ यानाः झीके दुगु क्लेश आवरणत दु, उपक्लेशत दु, चित्त मल, मनया खिति धकाः धाइ, उकियात च्वतुक्क तुइका छ्वये फुगु कथंयागु व सहभागिता, व मुनाज्या नं झीगु निंतिं तसकं हे महत्त्वपूर्ण जुयाच्वनी धकाः कनातःगु खःसा, गुबलय् तथागत शास्ता बुद्ध जुइ, बुद्ध जुइ धुनेवं वसपोलयागु जीवनयात झीसं अध्ययन यायेगु खःसा, सुरुवातय् भगवान बुद्ध स्वयं नं सुइत कनेगु थम्हं प्राप्त याना बिज्याःगु व चतुरार्य सत्य सहितगु आर्य अष्टाङ्गिक मार्ग वा प्रतीत्य समुत्पाद द्वादशानिदान धकाः धाइ, उपिं गम्भीरातिगम्भीर धर्म सुइत कनेगु, सुइत कनेगु यानाः आखिर भगवान तथागत शास्ता गुम्हसिनं न्हय्गू सप्ताह तक प्रथमं बोधिपल्लङ्कं धकाः सुरु जुइ। न्हय्न्हु न्हय्चा तक बोधिवृक्षयागु गुण लुमंकाः वा चाहिँ नि व कृतज्ञतायात लुमंकुसे धर्मयागु रसपान याःगु व घटनाक्रमनिसें चतुर्थ गु चाहिँ नि सप्ताह दु। व चतुर्थ सप्ताह अन्तर्गत रत्नागर चैत्य धकाः धाइ। उगु रत्नागर चैत्यय् च्वनां तथागतं अभिधर्मयात गम्भीरातिगम्भीर व अभिधर्म देशनायात लुमंकल धकाः नं उल्लेख यानातःगु झीसं स्यू। व हे अभिधर्म, गुगु अभिधर्मयात स्वयं तथागत शास्तां थःत जन्म ब्यूम्ह व मां प्रजापति महामाया देवी, अले व हे महामाया देवी गुम्हं थः जन्म जूबलय् न्हय्न्हु दुबलय् मदये धुंकी। हला, न्हय्न्हु दुबलय् मरुम्ह उम्ह मां सन्तुषित देवता जुयाः गु चाहिँ नि त्रयस्त्रिंश देवलोकय् जन्म जूगु व घटनाक्रम उल्लेख यानातःगु दुलसा न्हय्गूगु वर्षावासया व इलय् तथागत शास्ता स्वलायंकं त्रयस्त्रिंश देवलोकय् बिज्यानाः अभिधर्म देशना याना बिज्यात धकाः नं झीसं न्यनेकने याना तइगु दु। व हे अभिधर्म गु चाहिँ छगू महत्त्वपूर्ण देशना खः, खला तथागतं कना बिज्याःगु गुपिं उपदेश दु, थुखेत झीसं 84,000 धर्मस्कन्ध धकाः लुमंकेगु यानाच्वना। उपिं मध्ये नं 82,000 धर्मस्कन्ध स्वयं वसपोलयागु श्रीमुखं पिज्वःगु धर्म उपदेश, अले मेगु 2,000 धर्मस्कन्ध स्वयं सेल्लापिं शिष्यपिनिगु धकाः नं उल्लेख यानातःगु दुसा, उपिं 84,000 धर्मस्कन्ध मध्ये नं 42,000 धर्मस्कन्ध ला अभिधर्म पिटक अन्तर्गत दुथ्यानाच्वंगु दु। 21,000, 21,000 यानाः सूत्र पिटक व विनय पिटक अन्तर्गत दुथ्यानाच्वंगु दु। धायेबलय् गुपिं अभिधर्म महत्त्वपूर्णगु न्हय्गू प्रकरण, महाप्रकरण दु। थ्व विषयत कयाः नं न्हाचः छलपोलपिन्त थुइका बीगु कथं धम्मसंगीणी विभंगञ्च धकाः जिं न्हाचः सुरुइ धयानि। धम्मसंगीणी, विभंग, कथावत्थु, वथें तुं पुग्गलपञ्ञत्ति, धातुकथा, यमक, वथें तुं पट्ठान महाप्रकरण धकाः। थुपिं न्हय्गू द्या महाप्रकरण गुगु अभिधर्म खःसा, व अभिधर्म त्रयस्त्रिंश देवलोकय् कने धुंकाः लिपा स्वयं तथागत शास्तां देवलोकं मखु, आः मनुष्य लोकय्, हला, मनुष्य लोकय् बिज्यानाः उल्लेख यानातः कथं दकलय् न्हापां सारिपुत्र महास्थविर गुम्ह कि प्रज्ञां एतदग्ग प्राप्तम्ह अनुबुद्धया रूपय् म्हसीका दुम्ह धर्मसेनापति सारिपुत्र भन्ते उगु इलय् संकाश्य वर्षावास च्वना बिज्याःगु जुयाच्वन। व हे संकाश्य गन कि अचेलक चैत्य धकाः दु, उगु थासय् तथागत शास्ता थौंया दिं कतिं पुन्हि खुन्हु पवारणा सिधये धुंकाः लोक विवरण प्रातिहार्य सहित, ताकि सकल सत्त्व प्राणीपिन्त नं छगू कथं सीका बीगु, थुइका बीगु, यानि कि अभिधर्म थ्व लोकय् नं कनेगु ज्याखँ जुल धकाः प्रचार प्रसारमुखी ज्याखँ जूगु कथं थौंया दिंयात नं छगू दीप प्रज्वलित यायेगु दिंया रूपय् नं कयातःगु दु। आः झीथाय् ला नकतिनि नकतिनि छगू निगू विहारय् विशेषं बर्मायागु प्रभाव दु विहार, अन अन थौं बहनी मत च्याकेगु नं याःगु। बर्माय् जूसा थौं दीपावली जुइगु। दीपावली जुइ, छाय्कि भगवान बुद्ध संकाश्य नगरय् क्वहां बिज्यानाः अभिधर्मयात गु आः देवलोकय् कना बिज्याःगु उपदेशयात मनुष्य लोकय् कना बिज्याःगु थ्व दिंया रूपय् नं कयातःगु दु। थुकथं अभिधर्म गुगु परमार्थ देशना धकाः धाइ, परमत्त देशना, गुकी चित्त चेतसिक रूप निर्वाणयागु खँ दु, उकियागु देशना जूगु वा चाहिँ नि मनुष्य लोकय् देशना जूगु कथं थौंया छगू महत्त्व दुसा आः थन अभिधर्मयागु महत्त्वयात कयाः जिं थन कनेत्यनागु नं मरु। बस छलपोलपिन्त च्वास्स खालि कुला जक बियागु थौं दिंया महत्त्व। आः मेगु कथं झीसं थन न्हाचः उल्लेख याना कि अनुजानामि भिक्खवे वस्सं उट्ठानं भिक्खूनं कठिनं अट्ठरितुं धकाः। धायेबलय् छगू इलय् भगवान बुद्ध गु बुद्धत्व ज्ञान प्राप्तिं ल्यू दकलय् न्हापां ला वसपोलं थम्हं प्राप्त याना बिज्याःगु व धर्म, धर्मचक्र प्रवर्तन सूत्र देशना कथं ऋषिपतन मृगदावन सारनाथय् पञ्चभद्रवर्गीयपिन्त देशना याना बिज्यात। व हे पञ्चभद्रवर्गीयपिं गुपिन्त पुन्हि खुन्हु, असार पुन्हि खुन्हु देशना याःगु खःसा लिपा पञ्चमी खुन्हु न्यान्हु लिपा अनत्त लक्षण सूत्र, अनित्य, दुःख, अनात्मयात थुइकेगु कथंयागु सूत्र देशना बिज्याये धुसेंलि पञ्चभद्रवर्गीयपिं नं छम्ह छम्ह ति गु अभिज्ञा, यानि कि छगू कथं धायेगु खःसा फुक्कं अरहत्व ज्ञानय् प्रतिष्ठित जुल। लोकय् खुम्ह अरहतपिं दये धुसेंलि गुबलय् यशपुत्र भगवान बुद्धयागु शासनय् दुतिनि यशपुत्रया 53म्ह, 53 जवान पासापिं नं उके दुथ्याइ, 54 जना जुल। 54 जना प्लस पञ्चभद्रवर्गीय प्लस भगवान बुद्ध यायेबलय् जम्मा 61म्ह थ्व संसारय् दये धुसेंलि, अरहतपिं दये धुसेंलि भगवान बुद्धं महावग्गया भाषां धायेगु खःसा चरथ भिक्खवे चारिकं बहुजनहिताय बहुजनसुखाय लोकानुकम्पाय अत्थाय हिताय देवमनुस्सानं धकाः वसपोलं भिक्षुपिन्त आः छगू कथं थौंया भाषां धायेगु खःसा प्रचार प्रसारवाद धकाः धाइ नि, डिफ्युजनिजम धकाः धाइ ला। व प्रचार प्रसारवादया निंतिं तथागतं थः शिष्यपिन्त छपुलं छम्हय् जक हुँ, छगू गामय् छम्हय् जक दुहां हुँ, छगू शहरय् छम्हय् जक दुहां हुँ, थुकथं धर्म प्रचार प्रसार याये निंतिं आः छिमिगु पलाः न्ह्यायेमाल धकाः मनुष्यपिनिगु निंतिं गु बहुजन हित व बहुजन सुखया निंतिं वसपोलं प्रचार प्रसार याये धुसेंलि आः भिक्षु संघ दत। भिक्षु संघ दसेंलि अन विहार नं माल। आः खला विहार दकलय् न्हापां बिम्बिसार महाराजं वेलुवन दान ब्यू वल झीसं लुमं। लःधाः हाय्‌काः दान ब्यूगु, थौंकन्हय् थें तुं हुंकन मालपोतय् वनाः, हला, अन चाहिँ नि छु हालैदेखि बकसपत्र ला, वा छोडपत्र ला, राजीनामा पास यायेगु ला, दानपत्र ला, उकथं चलन ला उबलय् मरु। लःधाः हाय्‌काः बी धुन कि, गथे न्हापा न्हापा कन्यादान याइबलय् लः जक हाय्‌कूसां नं ज्यू, हला। व थें तुं अग्नि साक्षी तयाः बिउ व चलन ला दु नि। आः नं उकियात झीसं याना ला यानाच्वंगु दु। तर आः थौंकन्हय् हे थुलिं जक मगाः, बकतमं जक मज्यू, लिखितं माः, लिखितं बकतमं ला थौंकन्हय् हाकनं धोखाबाजी जुइ, व ला विश्वासया खँ का, हला। तर उगु इलय् उलि श्रद्धा, उलि विश्वास धाये धुन कि, लःधाः हाय्‌काः बी धुन कि, व छगू पूर्ण रूपं त्याग याःगु खःसा बुद्ध शासनिक ख्यलय् वेलुवन, वेणुवन, पंया बगैंचागु राजगृहलय् थौं नं उकियागु प्रतिकृति कथं दय्‌कातःगु दु। व दानं सुरु जुइ, अले भिक्षुपिं नं व्यवस्थित रूपं च्वने निंतिं विहारयागु छगू अवधारणा विकास जुल। थुकथं विहारयागु अवधारणा विकास जुइ धुनेवं तिनि लिपा तिंशभद्रवर्गीयपिनिगु कथा सुरु जुइ। गुपिं तिंशभद्रवर्गीयपिं तथागत शास्तायात नापलाये धकाः वइपिं श्रावस्ती थ्यने न्ह्यः इपिं साकेतय् थ्यनी। साकेतय् थ्यनीबलय् अन असार पुन्हि सुरु जुइ धुंकी, अय्‌जूबलय् वर्षावास च्वनेमाल। वा वः फय् वः जुयाच्वंगु व ई, अले अय्‌जूबलय् छथाय् भिक्षुपिं वर्षावास उपिं च्वन। गुपिं व तिंशभद्रवर्गीयपिं लिपा तथागत शास्तायात नापलाः वइगु इलय् भगवान बुद्धं थः शिष्यपिन्त छगू वस्त्रयागु सुविधा बीकथं इमित नं छगू उचित सम्बोधन यायेकथं का आः त्रिचीवर अधिष्ठान जक मखु, त्रिचीवरं जक नं छिमित उपलब्धगु जुयाच्वं उकिं जक गाइ मखु, बरु आः थ्व कठिन चीवर अय् धइगु छगू धार्मिक रूपं छगू स्यल्लाःगु, दुकुलाःगु वस्त्रदानयागु परम्परा अले सुरु जुल। कठिन चीवर अनं सुरु जुल। आः वर्षावास धकाः धाय्‌सात किं ला स्वलायंकं छथाय् च्वनेगु, गु स्वलायंकं छथाय् च्वनेगु व न्हापा न्हापा ला व नं मरु। तर उगु इलय् समकालीन कथं भगवान बुद्धया गुपिं समकालीन जैन तीर्थंकर मुनिपिं दु, इमि धाःसा पज्जूसन धकाः छथाय् तुं च्वनेगु दु। आः थें तुं व्यवस्थित मखु, लँ आः थें तुं हाइवेया रूपय् दु, व अवस्था मरु। द्यामं द्यामं न्यासि जुइमाः, अय्‌जूबलय् गुगु अंग्रेजीं ला धाइ रेनी रिट्रिट धकाः धाइ का, हला। झीसं वर्षावास धकाः धयाच्वना। छाय्‌कि वर्षाया कालय्, वस्सानयागु चाहिँ नि कालय् चखुं बखुं त नं उखे थुखे जुइ मखु, छथाय् सुंक च्वनी। अले भिक्षुपिं धाःसा द्यामं द्यामं जुयाच्वन, वा आदि इत्यादि गुलि नं पियात, उकियात नं न्हुतु न्हुया जुल धइगु थ्व सिकायत स्वयं राजा बिम्बिसार मार्फतं तक नं जुल। तर भगवान बुद्धं उगु इलय् छिमिसं धाःगु खँ जिं न्यने मखु धकाः वसपोलं धयाबीमज्याः। भगवान बुद्धयागु गुगु विनय नियमयात झीसं स्वयावन धयागु खःसा समय परिस्थिति अनुसारं उचित सम्बोधन यानाः सुनानं मागयात थ्व छगू झी नं थथे याये दुसा ज्यू भगवान शास्ता, थथे थथे नियम झीथाय् मरु कारणं यानाः मनूतय्‌सं खँ ल्हात। मनूतय्‌गु गुगु चाहिँ नि छगू सदिच्छायात झीसं नं उचित सम्बोधन यायेमाः धकाः उकथंयागु माग भगवान बुद्ध समक्ष थ्यनीबलय् भगवान बुद्धं यदि व उचित खः, शासनय् थुकियात सकारात्मक रूपं धारण यानाः कःघाना वने ज्यू खःसा वसपोलं उकियात नं कःघाना बिज्याइ। अय्‌जुयाः हे तथागत शास्तां स्वयं थः शिष्यपिनिगु दथुइ नं अनुजानामि भिक्खवे वस्सं उपगन्तुं धकाः के आस्थनी वर्षावास च्वनेगु धकाः थ्व स्वलायंकं असार पुन्हिंनिसें कयाः कतिं पुन्हि तक स्वलायंकं वर्षावास च्वनेगु धकाः नियम दय्कल। व हे नियम स्वलायंकं छथाय् च्वनेगु, तर स्वलायंकं बारा तयाः छथाय् च्वनेगु कथं ला मखु। तर उगु इलय् गुलिं गुलिं भिक्षुपिं वर्षावास च्वने धुन, जिपिं गनं नं वने मखु। दातापिनिगु श्रद्धा आस्था कथं गुबलें गुबलें तापाक्क पाठ याः वने माली, भोजन निमन्त्रणाय् वने माली। थथे परिस्थिति वःबलय् लिपा भगवान बुद्धं सत्ताहकरणयागु नियम नं वसपोलं दय्का बिज्यात। अले व सत्ताहकरण नियम धकाः धइगु न्हय्न्हुया भित्रय् गनं पिहां वःसा न्हय्न्हुया भित्रय् दुहां वयेमाः। अले व पिहां वनेगु धकाः हाकनं देश विदेश परदेश चाःहिउ वनेगु कथंयागु सत्ताहकरण जुइ मखु। तर आः न्हापा न्हापा जूसा आः थें तुं थन सुथय् जलपान काठमाडौँय् जूसा भोजन सिंगापुरय् थ्यंकः वनेगु जमाना व मखु। आः थौंकन्हय् ला ई ब्यः ला पाये धुंकल यक्वं। छथाय् जलपान, छथाय् भोजन, अले छलपोल छिकपिनिया भाषां धायेगु खःसा अझ बहनी ला हाकनं गन थ्यंकः वनेगु। डिनर हानं मेथाय् थ्यनी, तुच्चा हानं मेथाय् थ्यनी। आः ला पाये धुंकल। तर आःसां नं झीसं छगू सांस्कृतिक धरोहर कथं थुगु वर्षावास नियमयात आः नं गुलिगुलिस्यां प्रथम वर्षावास, द्वितीय वर्षावास धकाः असार पुन्हिंनिसें छगू प्रतिबद्धता सहित छगू कथं चाहिँ नि का जि स्वलायंकं इमस्मिं विहारे इमं ते मासं वस्सं उपेमि इध वस्सं उपेमि धकाः छगू वचनबद्धता सहित च्वनेगु व न्हापांगु वर्षावास गुकेइत झीसं पुरिमिका वस्सुपनायिका धकाः धाइ। उयां लच्छि लिपा नं हाकनं गुलिस्यां उखे थुखे जुल, आः लच्छि लिपासां वर्षावास च्वनीका धकाः उकेइत पच्छिमिका वर्षावास गु चाहिँ वस्सुपनायिका धकाः धाइ। तर वर्षावास, न्हापांगु वर्षावास च्वनीपिं हे जक कठिन चीवरया भागीदार जुइगु व अवस्था दुसा थुकथं थुगु वर्षावास लिसें लिसें कठिन चीवर स्वानाच्वंगु थ्व कतिं पुन्हि, अले थ्व हे कतिं पुन्हि खुन्हु छलपोल छिकपिं झीसं न्हाचः नं कने धुन कि स्वयं तथागत शास्तां गु त्रयस्त्रिंश देवलोकय् वसपोलं कना बिज्याःगु अभिधर्म परमार्थ देशनायात हाकनं छकः थ्व मनुष्य लोकय् वसपोल प्रज्ञा एतदग्ग प्राप्तम्ह धर्मसेनापति अनुबुद्ध कथं म्हसीका दुम्ह सारिपुत्र महास्थविर मार्फतं गुगु देशना जूगु अभिधर्म देशनाया दिं संकाश्य अभिधर्म देशना जूगु उकेइत झीसं थौं नं लुमंका च्वनागु जुलसा थुकथं छलपोल छिकपिं झीपिं थौं पुन्हि खुन्हु, कतिं पुन्हि खुन्हु अझ नं गुलिगुलिस्यां नखःचखःयागु हावा ला बाकि हे दनि जुइ। तर उकेइत छखेलिक तयाः सुथय् थौं ला न्हाचः स्वइबलय् ला ग्वम्ह थ्यनी धकाः लाकां ल्याः खानाच्वन। तर थन दुहां वइबलय् ला यक्व हे थ्यने धुंकल। न्ह्यागु हे थजु थौं नं छलपोल छिकपिं पुन्हि उपोषध दिं खुन्हु थुगुगु महत्त्वपूर्ण दिं खुन्हु थन झी सकलें सहभागी जुयाः मन याउँकेगु, मनय् सुख शान्ति भय्बीकेगु व ज्याखँय् झीपिं सरिक जुयाच्वना। मनयात याउँकेगु यक्वं उपायत दु। ह्याउँक, वाउँक, ला उखे थुखे हरेक उपायत दु। तर गुगु ज्याखँ यानाः झीत कन्हय् कन्हय् लुमनीबलय् नं व याउँक न्ह्याये फु व अवस्था दइ। उकिं झीत सिचुसे च्वंगु व किचः ह्वलाच्वं थें जुइ। अज्याःगु विधि व्यवहार उकथंयागु जीवनशैली पद्धतियात झीसं बांलाक कःघाना वने फु व अवस्था दत धकाः धइगु खःसा, अले झीपिं सकलें सकलें सुख शान्तिपूर्वक न्ह्याः वने फुपिं जुइ। अय्‌जुयाः थौं छलपोल छिकपिं झीसं भगवान बुद्धं गुगु दय्‌का बिज्याःगु व नियम स्पष्ट रूपं भिक्षुपिन्त थौंया दृष्टिकोणं धायेगु खःसा व वर्षावास, अले वर्षावासयात निरन्तरता बी कथंया गुगु कठिनोत्सवयागु आरम्भ, प्रारम्भयागु चाहिँ नि थौं पवारणा ल्यू न्ह्याइगु खःसा थौंया पवारणा धुंकाः स्वयं तथागत शास्ता देवलोक त्रयस्त्रिंश देवलोकं क्वहां बिज्यानाः चाहे उबलय् ऋद्धि एतदग्गप्राप्तम्ह मौद्गल्यायन भन्तेजु, उबलय् लिसें तुं दुम्ह प्रज्ञा एतदग्गप्राप्तम्ह धर्मसेनापति सारिपुत्र महास्थविरजु, वसपोलपिनि मार्फतं मनुष्य लोकय् गु आः तक नं झीसं न्यनेकने याये जी कथंयागु धम्म संगिणीनिसें कयाः पट्ठान तकयागु न्हय्गूगु द्या महाप्रकरणयुक्त जुयाच्वंगु अभिधर्म परमार्थ देशना जूगु व दिं पवारणा दिवस धकाः नं धाइ। प्रदीप्त दिवस कथं दीपावली यायेगु दिं कथं नं गुलि गुलिस्यां थुकियात कयाच्वनसा आखिर न्ह्याम्हसिनं न्ह्यागु कथं थुकियात कयाच्वं। सद्धर्मप्रति झीपिं सतत जागरुक जुइतय् खः। सतत जागरुक जुयाः हे जक झीपिं सावधानीपूर्वक न्ह्याये फुपिं जुइ। गन झीपिं सतत जागरुक सावधानीपूर्वक न्ह्याइ, अन स्मृति सम्प्रजन्यतयात नं झीसं लिसे लिसें तुं कःघाना वने फु व अवस्था दइ। गुगु स्मृति सम्प्रजन्यतां गते स्थिते जागरिते निसिन्ने भासिते धकाः झीसं न्यनेकने याना वइच्वना कथं आः गथे फ्यतुनाच्वना, अले जुरुजारुं दनी, अले खुरुखुरुं झीपिं जुयावनी, अले त्यानुसा हाकनं झीपिं छकः फ्यतुइ वा ग्वतुली हाकनं कन्हय् सुथय् जुल कि जुरुजारुं दनी, म्हुतुप्वाः चाइ। अले वया अनुसारं झीगु दिनचर्या न्ह्याइगु खःसा व दिनचर्यायात झीसं सुथांलाक्क न्हिथं दइथें तुं जुइगु विधि व्यवहारयात अझ नं करेक्सन यायां, परिमार्जन व परिष्कृत यायां झीपिं न्ह्याये फत धयागु खःसा जीवनं खँय् थ्वइ। अय् धइगु व जीवन परिणाममुखी जुइ, व जीवन सार्थक कथं न्ह्याइ। छलपोल छिकपिं सकस्यां झी सकसिगु जीवन सार्थक कथं न्ह्यायेमाः, सार्थकगु जीवन प्राप्तिया लागि थथःपिन्सं यायेमाःगु व जिम्मेवारी व कर्तव्य धर्मयात परिपालन याना वने फुपिं जुइ फयेमा। सकस्यां छेँय् छेँय् नं स्वस्ति शान्ति जुइमा, सकस्यां भिं जुइमा, जय जुइमा, मंगल जुइमा धकाः मंगल मैत्रीपूर्ण आशिका सहित थौंयात उपदेश थन हे क्वचाय्के। भवतु सब्ब मंगलम्।